जेठाणी जी, थे पूरा दिन बैठा बैठा मोबाइल चलाओ, घर का एक ही काम के हाथ कोनी लगाओ, पूरा घर को काम मैं अकेली करूं। अब अगर थाने मोबाइल चलाणो है ना, तो पहले घर को काम कराओ, बीके बाद में मोबाइल चलाजो बैठर, ठीक है ना? आधो मैं करूं, आधो थे करो, उठो। काई, मैं घर का काम करूंगी? मैं जेठाणी हूँ, जेठाणी। हाँ, तो जेठाणियां के पछे काई सींगड़ा हुए है की माथा के ऊपर? हैं? कोई सींगड़ा निकल्योड़ा थांके जो काम कोनी करो थे? मैं अकेली अकेली घर को काम क्यों करूं? आधो काम कराओ उठर। मारे को खाली हिंदी आवती है, मारवाड़ी कोनी आवती है, तो ईका मतलब ओ कोनी है कि मैं घर का काम करूंगी। ओ हिंदी की पूंछड़ी। तुमने मारे को हिंदी की पूंछड़ी बोला? रुको तुम। इयां तन्ने कर उठबा ऊं की कोनी वे, घर को काम तो करनो ही पड़ी। तुम्हारी हिम्मत कैसे हुई मारे को हिंदी की पूंछड़ी बोलने की? हाँ, बोला हिंदी की पूंछड़ी, हैं? हिंदी की पूंछड़ी कोनी जण काई भैंस की पूंछड़ी है? देवरानी, थाकी जबान कुछ ज्यादा ही चाल रही है। हाँ, तो मारे कन जबान है, ई वास्ते चाले। थाकी तो मैं। अरे, काई होगो? थे दोनों जणियां फेर लड़बा लाग गई सुबह सुबह ही। माँ, देखो ना, आ देवरानी मारे को हिंदी की पूंछड़ी बोल रही है। हैं? मम्मी जी, आ जेठाणी जी घर का कोई काम का हाथ कोनी लगावे, सारो दिन बस बैठी बैठी मोबाइल चलाबो करे, पूरा घर को काम मैं अकेली करूं, मैं क्यों करूं? मोटोड़ा बीनणी। ए माँ, मैं सोच रही थी थाके वास्ते एक बढ़िया ड्रेस लाई के दे दूं। बेस लेके आ जावती हूँ थाके, लाल रंग पसंद है ना थाको, लाल रंग का लेके आवती हूँ। हाँ, हाँ, मोटोड़ा बीनणी, लाल रंग को मन चोखो लागे, लाल रंग को बेस लियाजो मारे को। हाँ, मैं वही सोच रही थी माँ, बैठी बैठी मैं वही देख रही थी, इतने में आ मारे को काम बुलावणे आ गई। मम्मी जी, थे इनके कहो घर को काम आधो काम करावीजो, आ थाने ध्यान हूँ भटका रही है, इनके कहो मारे साथ साथ आधो काम करावीजो घर को। आ है ना थाकी जेठाणी है जेठाणी, और थे कुण हो इन काम बुलावा वाला? आई घणी काम बुलावा वाली, इके जच्चे तो करे, कोनी करे है? तो पछे मोटोड़ा बीनणी, मारे तो बेस लेर आजो। मम्मी जी, आ थाने एक बेस को लालच काई दियो, थे इकी भाषा बोलबा लागा। छोटड़ा बीनणी, ज्यादा जबान मत चलाओ, हाँ, ठीक है ना, घर को काम करो चुपचाप। आई ज्यादा केबा वाली आ। मोटोड़ा बीनणी, आजो, आपा तो बैठ और बातां करा, मती करी काम आ बैठी बैठी। आजो थे तो, आपा तो बातां करा। हाँ, हाँ माँ, चालो, चालो, आपा तो बातें करते हैं बैठ के, काम आ मत ही करेगी, हैं? हाँ माँ, चालो। मैं जेठाणी हूँ, जेठाणी, समझी ना? इस घर के तो एक भी काम के हाथ भी कोनी लगाऊंगी मैं। सगळा काम थारे को ही करना पड़ेगा देवरानी। हिम्मत है तो मारे से काम करवाए के दिखाई लेना है। आ रही हूँ माँ। अच्छा, तो आ काम कोनी करे और मैं काम करूँ। ये जेठाणी की तो आज मैं बैंड ही बजा दूँ पूरी। सासू इकी भाषा बोले ना। आज देखो थे दोनों जणियां। मोटोड़ा बीनणी, मारे वास्ते तो बढ़िया लाल रंग को बेस लेर आजो। आजकल आवे ना बे तारा चिप्योड़ा और मोती चिप्योड़ा, बियाण को लेर आजो। पेराई आई ने ड्रेस, दोनों और काम काई है। अच्छा माँ, ए, मारे को पता तो कोनी है, पर देखती हूँ माँ कैसी आवती है, अभी देखूंगी, है। ओए तो मैं केवे थाने। पोछा देखो कैसे लगाव रही है माँ, फड़ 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 फड़। लगावा दो इन पोछो, आपा तो बातां करा, बैठा रियो थे। अरे मम्मी जी। काई है? मम्मी जी, एक बात बताओ, मैं पोछो क्याण को लगा रही हूँ? क्याण को काई लगाओ, थाको डोल है जिसा ही लगाओ थे। साची बात कह दी माँ, साची बात। पूछे मैं क्याण को पोछो लगाऊं, लगावे पोछो, याण को कोई पोछो लगावे है? वो तो मने ध्यान है मम्मी जी, पर फेर भी मैं पोछो एकदम साफ लगाऊं मम्मी जी। आ बात तो माननी पड़ी थाने, आपा के घर के मायने सब बढ़िया काम मैं ही करूं। भलाई थे कितो ही बढ़िया लगा लियो छोटड़ा बीनणी, पर मारी मोटोड़ी बीनणी के जिसो बढ़िया पोछो थाऊं कदे ही कोनी लागबाळो। समझा? हैं? जेठाणी जी ने मारे जिसो पोछो लगावो कोनी आवे। मारी मोटोड़ी बीनणी पोछो लगावे ना, जणी आंगणा चमक जावे, या में मारे मुंडा दिखे मुंडा, समझा? और थे पोछो लगाओ जण हेंग आंगणा पीला पीला वे जावे। माँ, धोक देऊं माँ। हैं, सच्ची में मम्मी जी? नहीं, नहीं मम्मी जी, झूठ बोलो थे तो। मैं तो कोनी मानूं मम्मी जी, झूठ बोलो थे तो। काई? मैं झूठ बोलूं? थाकी हिम्मत कियां हुई मन झूठी केबा की, हैं? मारी मोटोड़ी बीनणी इसो बढ़िया पोछो लगावे। माँ, मारे नजर लाग जावेगी। अब हिम्मत की काई बात है? अब मैं कदे जेठाणी जी ने देख्या कोनी पोछा लगाता, मन काई ठा क्यां को लगा। एकर कोकर थे लगवार दिखा दियो मने, तो मन ध्यान पड़ जाए कि हाँ, वास्तव में मारू बढ़िया लगावे कोनी लगावे। हाँ तो इम काई बात है, अबार लगार दिखा दे मारे मोटोड़ी बीनणी तो। के मोटोड़ा बीनणी, उठो, पोछो लगार दिखा दो इने। आ केवे के थाऊं लागे कोनी पोछो, हैं? थे तो इसो बढ़िया पोछो लगाओ, मने ध्यान है। काई माँ, क्यां की बात कर रहे हो, हैं? मारे को मारवाड़ी कोनी आवती है, हिंदी आवती है, पर पोछा लगावणा कोनी आवता है माँ। नहीं, नहीं, मोटोड़ा बीनणी, थाने पोछो कोनी लगाणो, थाने तो बस इने पोछो लगार दिखाणो है। मने ध्यान है थे घणो ही बढ़िया लगाओ, पर आ माने कोनी थां देराणी है, ई वास्ते लगार दिखा दो, दिखा दो। मोटोड़ा बीनणी, मने ध्यान है, थे घणो ही बढ़िया पोछो लगाओ, हैं, क्यां क्यां खुल जाए, थे लगार दिखाओ तो सही थोड़ा, उठो, उठो, लगाओ थे। अबार देख किसो बढ़िया पोछो लगाओ मारी मोटोड़ी बीनणी, थाकूं तो कदे ही कोनी लागबाळो इसो। नहीं, नहीं माँ, मारे से पोछा कोनी लागेगा। ओ ले मम्मी जी, थां मोटोड़ी बीनणी तो थां कहणो ही कोनी मान्यो। अद के मने पोछो लगाणो ही कोनी आवे। मम्मी जी झूठी बड़ाइयां करो थां मोटोड़ी बीनणी की, हैं? पोछो लगाणो आवे कोनी इने तो। और पोछो लगाबो छोड़ो मम्मी जी, आ तो थांको कहणो ही कोनी माने। कहणो कियां कोनी माने? मोटोड़ा बीनणी, उठो, लगाओ। लगावती हूँ माँ, लगावती हूँ। मैं कठे फंस गई। हाँ, ए वो वठीने हाथ वाळो पोछो पड़्यो, वो ही लगाजो। ओ तो मारे खड़ वाळो पोछो, मैं तो कोई ने कोनी दूं मम्मी जी, ओ तो मारे ही सळायोड़ो है। हाथ वाळो पोछो लगार बताओ, जण मानूं है ना, हाथ वाळो लगाओ। मारी मोटोड़ी बीनणी तो मारो घणो ही कहणो माने। हाँ, बठीने साव लगाओ, बठीने। देखो, लगाओ, लगाओ, हाँ। देख, किसो बढ़िया लगावे। लगाओ बीनणी। बठीने लगाओ, हाँ, बठीने लगाओ, पूरो लगाओ। हॉल ने पूरा कवर कर दो, हाँ। पूरा, पूरा में बठीने लगाओ। आंगणा चमकबा लाग गया, हाँ। ओ माँ, कमर दुखने लाग गई है। देख्यो कितो बढ़िया पोछो लगावे मारी मोटोड़ी बीनणी। लगा दो बीनणी, लगा दो। हाँ मम्मी जी, माननो पड़ी भाई जेठाणी जी ने, हैं। पोछो तो इसो बढ़िया लगा दियो मम्मी जी जेठाणी जी, हैं, पर कपड़ा मार जिसा कोनी धो सके। हाँ, आ बात तो माननी पड़ी मम्मी जी थाने। थाकी मोटोड़ी बीनणी मारे जिसा कपड़ा कोनी धो सके। कुण कियो कोनी धो सके? नी, कुण कियो कोनी धो सके? मारी मोटोड़ी बीनणी तो इसा बढ़िया साफ कपड़ा धोवे है कि यां कपड़ा चमक जावे भाई। माँ, मारे को हिंदी आवती है, पर कपड़ा धोणा कोनी आवता है माँ। नहीं मम्मी जी, मैं तो कोनी मानूं, थे तो ये झूठ बोलो है। मैं धोऊं मम्मी जी, इसा खापो खाप कपड़ा तो चमके वे, थां मोटोड़ी बीनणी गंदू पे। इम काई मोटी बात है तो, अबार दिखा दे मारी मोटोड़ी बीनणी तो। मोटोड़ी बीनणी, बाथरूम के मायने कपड़ा पड़्या है, धोर दिखा दो इने के थे एकदम साफ कपड़ा धो सको। जाओ, फटाफट धो आओ, जाओ। धोर दिखावे जण तो मान लूं भले, वे देखो वे बाथरूम के मायने पड़्या, धोर दिखा दो भाई, हैं। मोटोड़ा बीनणी, मारो नाक कटावो की, मैं थाकी इतनी तारीफां करूं और थे सामने को कपड़ा धोणा कोनी आवे। धोया जल्दी से धो, थाने ऐसा बढ़िया कपड़ा धोणा आवे, मने ध्यान है, धो जल्दी। धो दूं माँ, धो दूं। हाँ, धो, धो, साफ धो। कितना बढ़िया कपड़ा धोवे मारी मोटोड़ी बीनणी है, धोती सी फूटरी लागे। धो लो बीनणी। अरे माँ, मारी तो कमर ही टूट गई माँ। वाह, अब थोड़ी देर बैठ जाओ, हैं? देख्या, मारी बीनणी देखो, इसो बढ़िया पोछो लगा दे, ऐसा बढ़िया कपड़ा धो दे। मम्मी जी, कपड़ा तो थांकी मोटोड़ी बीनणी धो लिया, पर बर्तन के मायने मारी बराबरी कदे कोनी कर सके थांकी मोटोड़ी बीनणी। बर्तन तो मैं ही मांजूं, इस्या चमक चमक करे जिस्या। हाँ, मैं कोनी मांज सकती बर्तन, मने कोनी आवते। क्यों थे, कियां कोनी मांजे? मोटोड़ी बीनणी तो इस्या बढ़िया बर्तन मांजे, या मुंडो दिखे मैं के मायने। अब कठूं मांजी मम्मी जी, या तो मांदी पड़ गई इतनी देर में, के तो कमर दुखवा लाग गई, के तो माथो दुखवा लाग गयो, के तो हाथ दुखवा लाग गया मम्मी जी। हाँ, मोटोड़ी बीनणी कोनी पाड़ा मम्मी जी। मोटोड़ा बीनणी, मैं बर्तन धोर दिखाओ इने, बर्तन धोर दिखाओ इने, जण मानी, इयां कोनी माने, जल्दी धोर दिखाओ, जाओ। हाँ, मने हिंदी आवती है, पर बर्तन मांजणे कोनी आवते। माँ, वां काई कोनी बे पड़ी सामने, जल्दी सी धो थे, फटाफट धोयो, जाओ जल्दी सी, अबार ठा पड़ जाए धोवे किसा कोनी धोवे। इका बर्तन तो चिप चिप करे, थांकाला कोनी करे। धो, धो, जल्दी धो। जल्दी कर, किचन में बढ़िया से। देखो कितना बढ़िया बर्तन धोवे हमारी मोटोड़ी बीनणी है। थे काई सोचो, हमारी मोटोड़ी बीनणी ने काम करनो कोनी आवे, घणो ही काम करनो आवे हमारी मोटोड़ी बीनणी तो। पानी बहुत ठंडा था माँ, मारे हाथ ठर गए माँ। मैंने इतना अच्छा मैनीक्योर पेडीक्योर कराया था माँ, हैंग भाड़ में चला गया माँ, हैंग खराब हो गया। हाँ, देख्यो, हैं, बीनणी थे इसो बढ़िया काम करियो, इको मुंडो बंद कर दियो। मारो तो माथो ही घमंडो ऊंचो होगो, मारी मोटोड़ी बीनणी तो बढ़िया काम करे है। अब बताओ, कर सके कोनी कर सके मारी मोटोड़ी बीनणी बढ़िया काम? हंसो काई वास्ते हो? मम्मी जी, हंसी तो मने ई वास्ते आएगी के है ना, भगवान है ना, थाकी मोटोड़ी बीनणी ने जबान तो घणी लंबी दी, पर दिमाग दरी कोनी दियो। काई है मम्मी जी, कि अबार थोड़ी देर पहली आ थाकी मोटोड़ी बीनणी मने केवे ही कि मैं घर का कोई काम नहीं करूंगी, मैं किसी काम के हाथ ही कोनी लगाऊंगी। और देखो मम्मी जी, मैं कनूं पूरा घर को काम करा लियो। पोछा ही लागगा, कपड़ा ही धुपगा, बर्तन ही मंजगा। अब मैं तो आराम हूँ सोऊं मम्मी जी। काई है जेठाणी जी, क्या की री? चलो मम्मी जी, मैं तो जाऊं थोड़ी देर कमरा में सोबा वास्ते। बिया मम्मी जी, एक बात दिमाग में ना आवे, थे दोनों सासू माँ एक ही जिसी हो। मने तो पहले ध्यान हो, आ छोटोड़ी बीनणी तो महा चालाक लुगाई है, महा चालाक, मने तो ध्यान हो इको, हाँ। अरे तो थाने इकी चालाकियां समझ में कोनी आवे के है, थे इयां तो घणा दिमाग वाला बणो पछे है, मैं इतनी चालाक हूँ, इतनी तेज हूँ, इयां हूँ, इयां हूँ, थाने समझ में कोनी आवे, थोड़ो घणो इयां केबो चावे, थां कनूं काम कराबो चावे, समझ में कोनी आवे थां कनूं है। मेरे तो दो बड़े की हालत ही बिगाड़ दी तुम्हारी छोटोड़ी बीनणी ने। पूरी म्हारी नाक कटा दी के सामने थे तो, हैं?